देबो, जिनगी देबो, जिनगी देबो। मजा, मजा ले लेबो, बदनामी के। जब अतेक मजा लेथा बदनामी के, त मोरो कति ले लेवा थोड़ा मजा बदनामी के। जिनगी देबो, जिनगी देबो। मजा, मजा ले लेबो। लेकिन अच्छा सूट करत हे ना गाना ह एमन ला, आजा मजा ले लेबो बदनामी के। ए गाना में रील्स बनाए के टेंडर इच मन ला मिलना चाहिए, बता देथंव। का होथे, इच मन ला कास्ट कर ले रथे गाना म त ज्यादा व्यूज आथिस। 7 करोड़। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो एक अउ लव कपल सोनू अउ छोटी के बारे म। सोनू अउ छोटी, अरे सॉरी सॉरी यार, सोनू, अरे यार, छोटी अउ मुन्ना के बारे म। साले मन के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बदलई देख के ना मैं खुद कंफ्यूज हो जात हूँ। आजकल मैं जेला रोस्ट करत हूँ, ओकर ले पहले एक कम्युनिटी पोस्ट करत हूँ कि अगर तुमन चाहत होइहा कि मैं एला रोस्ट कराऊँ, त टारगेट रखथंव कि 100 कमेंट करा या 150 कमेंट करा करके, त तुमन तो सामे तक ओत्ता कमेंट ला कर देथा। यहू मन ला रोस्ट करे के पहली एक कम्युनिटी पोस्ट करें अउ ओमा टारगेट रखें 150 कमेंट के, अउ ओमा कमेंट काकर आहे जानत हा? ए महाशय के। महाशय के कहना है कि चल मैं भी देखता हूँ, तेरे को भी समझ आ जाएगा किसका रोस्ट किया है। पहले बैकग्राउंड जान लेना मेरा, नहीं तो बाद में मत बोलना नहीं पता था। तू कर फिर देख। अगर तोर बैकग्राउंड के बारे में बोल दहा ना बेटा, त तोर वीडियो बनाना बंद हो जाही जाने। पहले के इंस्टाग्राम अकाउंट ह तोर तो बिना मर्जी के डिलीट हो रहिस हे, ए दारी त खुद डिलीट कर देबे। दिक्कत हो जाएगी रे तेरे को। भाई मैं वीडियो ला हंसी मजाक में बनात हूँ, वीडियो ला देखा अउ ही ही बक बक करा, तुमन सही लिपसिंग नहीं करा मैं, समझे? काय बैकग्राउंड के बारे में बात करत हस बे? जब तक अस तोर बैकग्राउंड है ना, ओतका अस मैं अपन वीडियो में बैकग्राउंड म्यूजिक ला लगा देता हूँ। ए बैकग्राउंड के बारे में ना आने कोई ला बताबे, नहीं तो पहली वाली गर्लफ्रेंड के लिए जगह होंठ का टैटू बनवाए रहे ना, ओकर बाद देह तोर गर्लफ्रेंड बनिस तेला कवर अप करवाए। अब सोच ले बेटा, एकर बाद का के टैटू बनवाए बर लागही। एमन धमकी देथे यार मोला, मैसेज मैसेज खेलत हे पीछू कति ले। मोरो खिलाफ वीडियो बना के डाला ना, महू ला व्यूज मिलही। ए मन के तो ये सब चोचला चलत रही कदवा, हमन जे काम बर आए हन ओ चीज ला करथन। अब धमकी मिल गे हे ता एमन ला रोस्ट नहीं, सीधा फ्राई करथन। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। सुना है किस करने से प्यार बढ़ता है, और तुम्हें क्या बताऊं मेरी जान, तुमसे प्यार बढ़ाने को कितना दिल करता है। किस करे ले प्यार बढ़थे? ओतका कस तो चूतिया नोहन हमन। जहाँ तक मोर एक्सपीरियंस है, किस करे ले कुछ अउ चीज ह बढ़थे। जस्ट जोक। तैं गलत सुने हस पगला, जेकर करा ले सुने हस ना, ओकर करा ले घौ अच्छा से सुन के आ। किस करे ले प्यार बढ़थे, एकर करा प्यार ह नहीं बढ़िस तोर, हाँ? आज पता चलिस मोला कि आजकल के टूरी टूरा मन बदल बदल के रिलेशनशिप में का बात है। प्यार के जगह कुछ अउ चीज ला बढ़ाए जात हे। पहला प्यार, तैं ह कौन सा नंबर के प्यार रहिस हे? सबले बड़े झूठ, तैंच ह मोर पहला प्यार अस, तैंच ह। बस लेवत भर के देरी रथे। पहली शादी के बाद रस्म ह पूरा होवय। आजकल शादी के पहली ही सब रस्म ह पूरा हो जा रथे। भले ही शादी होही नहीं होही, देखा जाही। यहू एक झिन ला छोड़ के आए हे, यहू एक झिन ला छोड़ के एकर करा आए हे। का एमन एक दूसरे से प्यार नहीं करत रहिस होही? बस टेस्ट बदल जाथे रे पगला हो। मिलते नहीं हम तुम तो, फिर बोलो क्या होता। मैं बतात हूँ भाई, मैं, ठीक है, मैं। अगर तुमन दोनों कोई मिलथा नहीं ना, त ए दोनों कोई के घर नहीं टूटथिस पगली पगला हो। अपन खुशी के लिए मतलब छोड़ दिया, यहू मन ला दोनों कोई ला मिलवा देथा ना, हैं? ऐसे लागत हे कि एमन के दोनों कोई के पहला पहला प्यार है और वो प्यार ह चरम सीमा में है। एक दूजे के लिए बने हे मन। मिस प्रिया कमेंट करे हे, अउ भांटो। रिप्लाई मिले हे, लव इमोजी। देख ले वो छोटी, कहीं तोला छोड़ के। नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी हुई। जोड़ी बनबे ते सातों जनम के, जिंदगी के हर कदम के। सातों जनम के लिए तैं एला जोड़ी बना के रखे सक जाबे। यहाँ एक जनम में मन के ना जाने कतना झन जोड़ी बनत हे अउ बात करत हे सातों जनम के। अच्छा है, अपन बैकग्राउंड के बारे में बात करत रहिस ना। हाँ भाई, बड़े आदमी, 1-1 लाख, 1.5-1.5 लाख फॉलोअर्स वाली मन ला अपन गर्लफ्रेंड बनाए रहिस हे, त कहाँ भाई, हमन गरीब आदमी। दुनिया के ही हे रीत गा, प्रीत के कहाँ हे जीत ना। प्रीत के कहाँ हे जीत? जीत तो डारे रे दादा हो, अउ कतका जीत हे तुमन कि काकरो प्रीत ला जीते के इरादा हे? अच्छा, अक्सर तुमन देखे कि जत्ता भी इंस्टाग्राम में रील्स बनाथे छपरी टूरी टूरा मन, आज एकर करा रील्स बनाथे त कल ओकर करा बनाथे, परसों ओकर करा, नरसों ओकर करा, मतलब एमन के ऐसे लगे रथे रील्स बनाई के सिलसिला हा। तहाँ ले अउ काय, नंबर एक्सचेंज होथे तहाँ। एह थोड़ा डीप पॉइंट हे ना, एह काला सच हे, काला सच, जेला मैं ह तुमन ला सफेद करके बतात हूँ। तुमन टेंशन मत लेवा, अगर तुमन ऐसे ही मोला सपोर्ट करत रहिहा ना, त तुम्हर भाई करा भी एक झन लड़की ए जगह खड़ा रही, जे ह हमन ला रोस्ट करे में मोर मदद करही। किताबें बहुत सी पढ़ी होंगी तुमने, मगर कोई चेहरा भी तुमने पढ़ा है। तोर चेहरा ला पढ़िस हे तभे तो तोर करा हावय वो। जान डारिस कि लड़की के ब्रेकअप हो चुके हे, अउ मोरो तो ब्रेकअप हो ही चुके हे। मारा जाए रॉयल एंट्री। चेहरा पढ़े बर हमर मुन्ना भाई ला मत सिखा, चेहरा पढ़े के साथ साथ अउ बहुत कुछ पढ़ लेथे। भले ही अकल। मैं मन ला ज्यादा रोस्ट करने वाला नहीं रहे भाई, थोड़ा थोड़ा हंसी मजाक बस कर रहे थे, लेकिन ई हा उंगली देथे मोला, त मैं सीधा जानत हा, गर्दन पकड़ोइया आदमी। बहुत मुश्किलों से अपनी अकेली जिंदगी संभाल रहा था, बर्बादी के रास्तों पर चलना शुरू हो गया था। ओहो! फिर सारी चीजें भुलाकर सही रास्ते पर आए। एक सच्ची लड़की पूरी जिंदगी सही कर देती है। सच्ची लड़की और सही रास्ता, आजकल ये सही रास्ता है साला। मतलब मैं ही गलत रास्ता में हावा, कहूँ लड़की पटबेच नहीं करे। बाबू, एला छोड़े के बाद ना सही रास्ता में आए रहते हैं, अब फिर से एला पकड़ डारे। यह तो बड़े बर्बादी के रास्ता है। पढ़ाई लिखाई करो, आईएएस वाईएएस बनो, लेकिन अभी चैन चुराया है। हे, अभी चैन चुराया है, कल तुम्हें चुरा लूंगी। हाँ, चोरी करके लाहस तेला जानते छन, लेकिन अतका याद रखबे नोनी, चोरी के माल हा कभू टिकय नहीं। मान लो तुमन के कोई गर्लफ्रेंड हे, जेमन रील्स नहीं बनाए, ओमन के बात करत हूँ मैं, हाँ, तो आने लड़का करा घूमन दहा, लेकिन ये रील्स बनैया मन सब चीज के छूट रथे एमन ला, ओकर कर रील्स बना, ओकर कर रील्स बना, ओकर कर एल्बम कर। मैं तो नहीं साथ है भाई, ना, बिल्कुल ना, लेकिन का करबे, एकरो तो ध्यान देहे बर पड़थे ना। जिस तरह मैंने दुआओं में तुझे मांगा है। सोनू करा रहत रहत इला दुआओं में मांगा जात रहिस हे। ये डायलॉग ला एक घाव बोल चुके हैं भाई, लेकिन थोड़ा एडजस्ट कर ले रहिहा। का पता ये वीडियो वायरल हो जाए। साला मोर दुआ ला काबर भगवान स्वीकार नहीं करे। वीडियो बनात बनात थक जात हूँ तुमन ला हंसाए बा, सब्सक्राइबर नहीं बढ़त हे। ए वीडियो में मोला 5000 सब्सक्राइबर चाहिए, बता देत हूँ। तरीका है भीख मांगने का। देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा। जेला देखना रहिस ओ बहुत कुछ देख चुके हे। तैं ह बता अपन हाल चाल। एमन प्यार मोहब्बत में रथिस त मैं अत्ता कस रोस्ट नहीं करथे भाई एमन ला। अब देखा, मैं ह एमन ला रोस्ट करत हाँ, त जेमन जानत नहीं एमन, उहू मन तो जानदार रथे ना। अब देखा, कई झन कमेंट करे कि एमन कोन हे भाई, एमन कोन हे करके। अब ओमन जानदार ही, एमन के जाके वीडियो ला देखी, त भाई एमा फायदा तो दुनों कोई के होथे ना, उहू मन ला व्यूज मिलत हे, महू ला व्यूज मिलत हे। लेकिन एमन का बा, एमन ला का लगथे पता नहीं कि एमन के मैं का करत हूँ दादा, एक से एक कमेंट करत रही, तहाँ है करत हस, ऐसे करत हस, तोला एती कर देबो, ओती, जान। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करा, नहीं पसंद आइस तभो लाइक करा, काबर कि डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर था। मिलथन अगले वीडियो में। और हाँ, अगले वीडियो में काला रोस्ट करिहा, कमेंट जरूर करिहा, ठीक है।